श्रोताओं को मेरा राम राम सा, निवण प्रणाम, जय माता जी सा, जय श्री कृष्णा, जय रघुनाथ जी सा। तो बबलू सिंह जी, आज श्रोता ने कहानी सुणावां तो देवो हुंकारा। हाँ सा। कांई यो है कि मालाणी देश में एक ठाकर साहब। हाँ सा। ठाकर साहब रे केवे आगो दियो पाछो पड़े, बेमाता कोदो दळे, चांद सूरज रसोड़े तपे। हाँ सा। ठाकर साहब रे के कोई बात री कमी कोनी। कोनी। ठाकर साहब रे गायां है, भैंस्यां राखे। हाँ सा। गायां भैंस्यां राखे जणे दूध देवे, दही हेवे, घी हेवे। हाँ सा। टाबर सोरा रेवे। अरे। अब ठाकर साहब रे गायां ही, भैंस्यां ही। तो बबलू सिंह जी, गायां भैंस्यां रो ठाकर साहब रे के मंदीणो आयगो। हाँ सा। गुजरां रे केवे 100-100 गायां हेवती जण बाणे भी मंदीणो आ जातो। अरे। जणे गायां भैंस्यां बेवड़ी कोनी। हाँ सा। ठाकर साहब विचार करियो रे गाय भैंस्यां है, मोड़ी ब्याई, एन दूध दही चाहिए। हमें। एन कोई आयो गियो आवे तो ई दूध मोल तो कितोक लावां। अरे। मोल लियोड़ो कोई पोसावे कोनी। ठाकर साहब विचार कर ने एक दिन सोचिया। हाँ सा। कियो, बढ़िया नस्ल री कोई भैंस लावां। अरे। जको आज हवारे ब्यावे जेड़ी लावां, जको घरे लावां जेड़े घरां आई जणे घरे ब्याई जाई। चोखी नस्ल। चोखी नस्ल मुर्रा। हाँ सा। ठाकर साहब बबलू सिंह जी आपरे रवाने हुग्या। हाँ, विचार बणान। रवाने हुया जणे पहली आली टेम रे मांयने घणा कीं साधन हा कोनी। कोनी हा। जण ठाकर साहब पैदल आपरे रवाने हो गया है। रवाने हुया ठाकर साहब धीरे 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 जावे, कोई गांव रे मांयने रात रुके, बठे पूछताछ करे। हाँ सा। के रे कोई रे भैंस बिकाऊ हुवे तो भैंस लेणी। हाँ सा। अब बबलू सिंह जी ठाकर साहब रे आज हवारे ब्यावे जेड़ी चाहिए। हाँ। अबे कठे कोई भैंस तो महीनो ब्याई, कोई 2 महीनो, कोई के 3 महीनो। हाँ, छेटी बतावे। छेटी बतावे। हाँ सा। ठाकर साहब विचार करियो रे जेड़े आपणी गायां भैंस्यां ही ब्याई जाई। अरे। भैंस तो अबार हवारे फिरूं ब्यावे जकी चाहिए। हाँ सा। धीरे धीरे और एक दो गांव फिरिया, कठे कठे देखे तो भैंस परसण कोनी आवे। एन इयां करता करता ठाकर साहब एक दो गांव और जाता रिया, पहुंच गा। पूगा बबलू सिंह जी तो बतावे के ठाकर साहब रे कोई गांव पाड़ोसी हो। अच्छा। गांव पाड़ोसी खरतो बा। अरे। खरतो बा रे भैंस री जरूरत थी। अच्छा। बे खरतो बा ई भैंस लावणे गियोड़ा। अरे। ए आपरे ठाकर साहब और खरतो बा एक गांव में मिल गया है। खरतो बा कियो, ठाकरां आप? कियो खरतो बा, अबार दिणो कोनी, गायां भैंस्यां मोड़ी ब्याई जण कोई भैंस लेवणे आयोड़ो। अच्छा। खरतो बा कियो जणे ठाकरां म्हारे ही भैंस चाहिए, म्हारे ही अबार दिणो माड़ो ही है। अरे। कियो जणे आपां रे ठीक ही है, सांडो ऊगो। भैंस्यां ने टोळां पाछी मोल लियां बचे होरा चालां। हाँ, सागो ऊगो। सागो ऊगो, एक हूँ दो बत्ता। अच्छा। अब बबलू सिंह जी, अब खरतो बा ठाकर साहब गांव गांव फिरे। फिरता फिरता एक गांव रे मांयने बबलू सिंह जी भैंस्यां बहुत बढ़िया, एक ही घरे भैंस्यां दो लाद गिवी है। लादी जणे वो घरो धणी विचार करियो रे ठाकर है, ठाकरां ने भैंस बढ़िया देवां। अच्छा। एन ठाकर साहब याद करी। खरतो बा ने कोई 19-20 भैंस है तो ही दे। दे। अब इयां कर, एन बो बैंस्यां आळो बोलियो, ठाकरां, मैं आपने एड़ी भैंस देऊं। हाँ सा। ठेठ हूँ ठेठ तक इनी नानी कानी पाडियां ही पाडियां लावती। अरे। एन भैंस है बढ़िया। हाँ सा, चोखी नस्ल री। चोखी नस्ल री, कोई लुगाई दुवो, टाबर दुवो, मिनख दुवो, कोई दुवो। हाँ, फर्क कोनी। फर्क नी पड़े। हाँ सा। एन कोई भी दुवो तो ही कोई तकलीफ वाली बात को कोनी है। ठाकर साहब कियो, जणे तो सा बढ़िया है। हाँ, जचे है। एन आ 5 रुपया बत्ता लेवो तो ही कोई तकलीफ री बात को कोनी। जणा बबलू सिंह जी, खरदो जी आपरे भैंस खरीद ली। हाँ सा। अब वे भैंसियां आज हवारे ब्यावे जैन की। अरे। आज ही ब्याई जान, सवारे ही ब्याई जान, पीरूं ही ब्याई जावे। हाँ सा। आ नी पतो के भाई भैंस कद ब्यावे, पण आज हवार भैंसियां ब्यावे जेड़ी ही। हाँ, हाँ, दिखे है। अबे खरतो बाण ठाकर साहब भैंसियां टोळ एन बबलू सिंह जी पाछा मालाणी देश रवाने हो गया है। रवाने हुया, धीरे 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 जावे, रात पड़े जिण गांव में रात रह जावे, एन दिन उगे जणे पाछा आगे रवाने हो जावे, पैदल चाले। पैदल चाले, भैंसे ही पैदल बेती। हाँ सा। क्यों, पुराना टाइम री बात है। हाँ। आज तो भैंसियां ने पिकअप है, ट्रक है, गाड़ी में ले जावे, 1 घंटा में बठे भेड़ देवे, साधन घणा। साधन घणा। हाँ सा। अबे बबलू सिंह जी, धीरे धीरे जाता जाता एक गांव रे में रात रुकिया। हाँ, रात बासो। मोटो बाड़ो। अबे बे भैंसियां बिण दिन ब्याऊं ब्याऊं हुयोड़ी। हाँ। खरतो बा ने ठा पड़गी कि भैंसियां दोनों सागे ब्याई। हाँ सा। एन ब्याई, एन रात रुकणो चोखो है। अरे। अबे बबलू सिंह साहब, बी गांव रे मांयने मोटो घर देख, बारले पाड़े मोटो बाड़ो, एन ठाकर साहब और करताराम जी बठे रात रुक गया, ठहरगा। ठहरगा, वे बढ़िया खातरी करी, रोटी वोटी जिमाई, दो माछा दे दी। हाँ सा। अब वे खरतो बा भैंसियां री निंगे राखे। ठाकर साहब ने कियो, ठाकर साहब, का निर्भय हो जाओ। हाँ सा, होच मत करो। भैंस ब्याई तो ब्याण देऊं, एन बच्चियां ने हेजा ई देऊं। सोच मत करजो। हाँ सा। ठाकर साहब तो बबलू सिंह साहब विश्वास कर, एन ठाकर साहब तो पोढ़ गया, नींद लेवे। नींद ले, पाड़ा बेता जण थाकोड़ा ने नींद ईज आवे है। नींद आई न खरतो बा निंगे राखे, अबे बबलू सिंह जी भैंसियां ब्याई। हाँ सा। ठाकर साहब वाली भैंस लाई पाडी। अरे। खरतो बा वाली भैंस लाई पाडो। अरे। खरतो बा विचार करियो रे, ठाकर साहब तो हूता है, पाडा पाडी ने चेंज कर दो। हाँ सा। अब ठाकर साहब वाली भैंस ब्याई जिकनी पाडी तो आपरे भैंस ने आपरे बठे मने पोकाई दी। हाँ, सुपुर्द कर दी। एन पाडा ने आपरे बिने हेजो ई दियो। एन पाडी ने आपरे भैंस हेजो ई दियो। हाँ सा। अब एक बार हेजो ई दी, एन बबलू सिंह जी ठाकर साहब तो निर्भय सूता। हाँ, वही होच कोनी। जरा पड़ी, एन खरतो बा लिजान आपरे बारले पाड़े राळ दीवी। ओ भाटी पगड़ा भया, जागी जिया जूण, उठो राजा भोज रा न देवो चिड़िया ने चूण। चूण। ठाकर साहब खट कान फड़फड़ान बैठा हुया है। बैठा हुया न खरतो बा दी बधाई, ठाकर साहब बधाई देवो, ठाकर साहब बधाई देवो। ठाकर साहब, भैंस्यां ब्याई गी। अच्छा। आप सूता, मैं आपने तकलीफ दीवी को कोनी। यो बोलो करताराम जी, काई लाई है म्हाकी भैंस? अच्छा। कियो आपरी भैंस लाई है भूरो पाडो। अरे। एन म्हाकाली लाई है पाडी। अच्छा। ठाकर साहब के मन में विचार करे, सूता रे जिका रे भैंस पाडा ईज लावे। पण खरताराम जी ने ठाकर कियो को कोनी। क्यों ठाकर जागता हा कोनी? अब ठाकर साहब करे कांई? हाँ। अब भैंस्यां टोळ बबलू सिंह सा, धीरे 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 एक दो दिन क्यूं ब्यायोड़ी भैंस्यां ही। हाँ सा। धीरे धीरे चाले साथे बिछिया। अब दो चार दिन हूं घरां पहुंच किया है। पाड़ोसी पाड़ोसी रे गांव जातो रियो। ठाकर साहब ठाकर साहब रे गांव पधारगा। अन अब बबलू सिंह जी आपरो भैंस रो धीणो जीमे। हाँ सा। जीमता जीमता बबलू सिंह जी 4-6 महीना हिया। हाँ, बीतिया। 4-6 महीना हिया। अन ठाकर साहब विचार करियो रे, चालां आज पाड़ोसी है। अन पाड़ोसी कियो रे ठाकर साहब आप धर्म भाई हो। हाँ सा। धर्म भाई रे घरे चालां, अन मिलन आवां। हाँ, हालचाल पूछां। हालचाल पूछ। हाँ सा। के भाई थारी भैंस केड़ी निवड़ी, म्हाली भैंस तो बढ़िया निवड़ी। ए ठाकर साहब बबलू सिंह जी खांधे अंगोछियो अर आळ, अन अड़गड़ा पड़गड़ा, अड़गड़ा पड़गड़ा रवाने होय गिया। ठाकर साहब जावे पाड़ोसी गांव नेड़ो ही पड़तो। हाँ। अन खट ठाकर साहब जाई रामा सामा करिया है। घर तो वा बड़ा राजी हिया। के ठाकर साहब पधारो, ठाकर साहब पधारो। हाँ, आओ ठाकर साहब। पधारो, बैठो बिराजो। हाँ सा। सेवा करी, चाय पाणी पिलाया। हाँ, अच्छी सेवा करी। सेवा करी बबलू सिंह जी। कियो ठाकर साहब, आज रात अठी रुकणो पड़सी। अन आगे जाजो मती, अन गांव जावो तो ही जाणो नी है। हाँ, अठे ई करां। आज रात अठे ई करां। भैंस्यां लाया जणे घणी अठे ई भी कोनी। आज नेचै हूं अठे ई करां। धीणो घणो, दूध घणो, दही घणो, ठाकर साहब कोई कमी कोनी। हाँ, कमी कोनी। ठाकर साहब विचार करियो, रुक जाओ। अच्छा। ठाकर साहब बबलू सिंह जी पारखी, बड़ा जाणकार। हाँ। ठाकर साहब बबलू सिंह जी शाम रा दरी बिछा जाजम, बाजो ढाळ, अन ठाकर साहब रे थाळ परस्यो। थाळ लगायो। अच्छा। अबे दो प्याला में सब्जी, एक प्याला में दही, मऊणा फलका, ऊपरे शक्कर घाल्योड़ी, घी घाल्योड़ो। हाँ। ठाकर साहब भोजन आरोगे। अच्छा। सब्जी हूं भोजन करता करता ठाकर साहब बबलू सिंह जी अबे इयां करता करता वो दही जीम्यो। अच्छा। दही जीम्यो आराम हूं ठाकर साहब, और ठाकर साहब आराम हूं आपरा जीमे। अच्छा। जीमे ठाकर साहब विचार करियो रे, आ तो भैंस है जकी खरताराम जी री छे। अच्छा। अबे कणे आपां इयां करां, आपां री भैंस री पाडी लायोड़ी खरताराम जी चेंज करी। अच्छा। बा कणी पाडी ब्यावे, अन कणी ठाकरां खरताराम जी रे घरां आवां, जण पतो चाले। अच्छा। ओ तो ठाणो खरताराम जी री भैंस रो दही है। ठाकर साहब जीमो जूठो कर लियो, रात भर हथायां कर ली। अच्छा। अन बबलू सिंह जी आपरे ओरूं कठी गांव गोतर बाई बैना उठे जाणो, जठे जान आय गिया। घरां आयगा। अच्छा। अब बबलू सिंह जी बा खरताराम जी रे बा चेंज करियोड़ी पाडी बड़ी होय गिवी। बड़ी वी 3 साल री झोटी बण गिवी। झोटी के धीणे होगी। अच्छा। धीणे वी अन के बबलू सिंह जी, कह नी बातां रा दिन तो कीं बेगा ई जावे। इयां करता करता बा झोटी ही जकी बबलू सिंह जी 3 साल री धीणे पड़ी, 4 साल री वी जिते बा झोटी ब्याय गिवी। झोटी ब्याय गी। अच्छा। झोटी ब्याई बबलू सिंह जी 4-6 महीना होगा। बा लारे पाडी लाई जकी 6 महीना री हो गिवी। ठाकर साहब विचार करियो रे, अब चालां धर्म भाई रे घरे। हाँ। अबे भी बा पाडी चेंज करी, जिकनी बा पाडी आपां आळी पाडी अब ब्या सके। हाँ। 3-4 साल हो गिया, बीतिया। बीता। अबे बबलू सिंह सा इयां कर, अन ठाकर साहब घरूं रवाने हुया। ठाकर साहब धीरे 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 चाले। अरे। चाले जणे 4-5 साल आया ठाकर साहब भाई रे घरे। हाँ सा। खरताराम जी बड़ा राजी हुया है। खरताराम जी कियो, ठाकरां, घणा मोड़ा आया। हाँ सा। अन गांव कोई आगो है कोनी। भूलगा काई? 4-5 साल हूँ आया पधारिया हो, कोई भूलगा म्हाने? हाँ सा। ठाकर साहब कियो, बजे खरताराम जी आप भूलगा, बजे आपने आवणो। हाँ, पधारणो। कियो, म्हारे तो काम घणो है ठाकर साहब, ने आईजियो कोनी। हाँ। गायां भैंस्यां राखां, टाइम कोनी। हाँ सा। कियो, जणे म्हे गांव रा ठाकरां, म्हारे काम घणो। अरे। कोई काम काज हुवे जणे गांव रे मांयने जावां आगा पाछा जणे लोग दुनिया बाट जोवे। हाँ सा। अब बबलू सिंह जी ठाकर साहब गया, बा पाडी बियोड़ी। हाँ। 6 महीना री लारे पाडी बळे बा होय। 6 महीना री पाडी हुई। अन बबलू सिंह जी, अब शाम री टेम में ठाकर साहब रे रात रुकणो। हाँ सा। ठाकर साहब रे परीक्षा करणी के भाई आ पाडी आपणी है खरताराम जी री। हाँ सा। अब वो जे भोजन परूस्यो, अन बबलू सिंह जी दो तीन सब्जियां, दही रा प्याला, मोवणा फलका, अन सब्जी जीम न बबलू सिंह जी वो दही जीम्यो। हाँ सा। दही जीम्यो न कियो, खरताराम जी। कियो, हाँ ठाकर साहब। कियो, आ पाडी ब्याई जकी म्हारे भैंस री पाडी है। हाँ सा। कियो, कियां ठाकरां? कियो, कियां नुकली कियां ओ खरताराम जी, इमें कोई दो फर्क कोनी। हाँ सा। म्हारी भैंस रो दही न ई पाडी रो जको आ ब्याई है, जिकनो दही एक सरीको लागो। हाँ, अच्छी तरह जाणूं मैं। मैं पहचाणूं। हाँ सा। एक सवाल। अरे। खरताराम जी कियो, ठाकर साहब, आछी बात करी, भैंस रा दही तो हिरका ही हुवे। हाँ। कोई न्यारा न्यारा थोड़ी बणे। हाँ, अलग कोनी। कियो, नहीं, नहीं, खरताराम जी, इमें झूठी बात कोनी। हाँ सा। मानो चाहे मत मानो। अरे। पण खरताराम जी, मैं आपने कीं ओळबो दां को कोनी। अब मैं सूता नींद में, सूतोड़ा रे तो भैंस भूरा पाड़े ईज लावे। थारो से कीं खरताराम जी दोष है को कोनी। कियो, अब खरताराम जी कियो, ठाकरां, आछो बहम करियो, मैं एड़ा काम थोड़ी करां काई। ठाकर साहब परीक्षा कर कियो, भैंस तो, पाडी तो आपणी। हाँ। चलो जीवड़ा, कोई बात नी, अब राख तो ली तो राख ली, अब लड़ाई झगड़ो तो हुवे को कोनी। ए ठाकर साहब बबलू सिंह जी पाछा आगा। अच्छा। घरां। घरां आया, ठकराणी ने कियो, ठकराणी का भैंस लाया, भैंस मार्ग में ब्याई बाड़ा में, कोई रे घरां रात रुक्योड़ा। अच्छा। मैं रात में सूतो, अन भैंस ब्याई की। पाड़ोसी आ जको आपां भैंस लाई पाडी, अन बांळो लाई पाडो। अरे। पाड़ोसी पूगा जको आपस में पाडा ने पाडी ने चेंज कर दिया। मैं तो अबके गियो जणे परीक्षा करी, दही खायो जणे सेम टू सेम दही जीम्यो। हाँ, परख करी हूँ। जणे दही मने लागो आपणी भैंस जेड़ो। अरे। कियो, ठाकरां, अब पिछतावो काई है? हाँ। सोवणो नी हो थाने। हाँ सा। हूता रेवो, जिकां रे तो भैंस भूरा पाडा ही लाए। हाँ, चिड़िया चुग गई खेत। खेत। हाँ सा। अब यां कर बबलू सिंह जी, अब वो खरताराम जी वो ही बड़ो होशियार। हाँ। अब खरताराम जी बबलू सिंह जी बांरे घरे के एक बकरो। हाँ सा। बकरो जको बबलू सिंह जी बांध दियोड़ो बकरो खुलगो। अरे। जको बाजरी पड़ी बारे, जको बाजरी खाई गो ज्यादा। हाँ सा। बाजरी ज्यादा खाई, अन बकरा री ओझरी फूट गिवी। बकरो खत्म हो गो। हाँ सा। ओ खरताराम जी कियो, ये बकरो मर गो। के बाजरी खायगो। हाँ सा। नुकसान हुगो। कियो नुकसान तो हुगो, अब करां कांई, उपाय कांई? बाजरी बारे राख दी न बकरो खुलगो। अरे। सोच करियो कांई है। हाँ सा। करताराम जी कियो, ये ओजरी रे मांयनूं बाजरी बारे काढो। बाजरी बारे काढ, अबके आवे वे बरसात री रुत, चौमासो। हाँ सा। जेठ आषाढ़ रो महीनो। जणे आ बाजरी बकरा रे खायोड़ी एक पाड़े बावणी, एन चोखी बाजरी एक पाड़े बाणी। हाँ सा। कियो क्यों? के क्यों कांई, ठाकर साहब आई, जणे बा बाजरी बकरो खायोड़ी बायोड़ी जकी बा ठाकरां ने जिमावां। हाँ सा। ठाकर साहब एड़ा पारकू है, जणे बाने केड़ो पतो चाले के आ भाई बकरो खायो जकी बाजरी है। हाँ, आप ही परीक्षा लेवां। आप ही परीक्षा लेवां। हाँ सा। एन ठाकर साहब आ परीक्षा सही ले लेई, जणे ठाकरां ने भैंस पाडी सौंप देवां, गलती मानां। हाँ। अब बबलू सिंह जी यां कर बा बाजरी ही जकी ने पेट रे मांयनूं सगळी काढ दीवी। काढ परी तावड़े सुकाई दीवी है। बकरा ने आपरे लिजान बारे राळ दियो। अब बबलू सिंह जी वा बाजरी हूकी है बढ़िया तावड़े न एक ठामरे बर्तन में घाल दीवी, इकट्ठी करी। इकट्ठी कर दी। हाँ सा। इकट्ठी करी है। एन बबलू सिंह जी बरसात री टाइम I है। हाँ। आयो आषाढ़ अलख थारी आशा न करसो ऊभो जोवे बाटां। हाँ सा। बरस बरस मारा इंद्र राजा, तां बरस्यां मारो काज सरे। सरे। तो बरसात बरसी। हाँ, टाइम आयो। इंद्र थूं ओलरियो, धरियो ही शंकर ध्यान, घने आई काली घटा, जणे लीनी बारे मेघमाळ। वाह सा। गाठा जी ऊपर घोख लगाई, जाडे जी बादळ जोर, बादळ में एक बीज चमके, जण मीठा बोले मोर। मोर। एन बबलू सिंह जी बिजलियां हब हब करे न बरसात बरसी है। अरे मूसलाधार। मूसलाधार। हाँ सा। बरसात बरसी, 2 दिनों खेत आया बाते। हाँ, हरा भरा। खरताराम जी न खरताराम जी री बहू अन बबलू सिंह जी पहली बैलों खेती थी। हाँ, यही साधन, हाँ। खरताराम जी रे घरे बैलां री जोड़ी। हाँ सा। बेवलो, बेवटो, हळ। हाँ सा। अन आपरे खेत बाय दिया। अब वा बकरो जीमी जकी बाजरी एक पाड़े अलग आपरे बाय दीवी, इखेवड़ी। इखेवड़ी। हाँ सा। अन बबलू सिंह जी यां कर, अन वा धीरे धीरे बाजरी वी है मोटी। अन बबलू सिंह जी बहुत बढ़िया बाजरी वी है। हाँ सा। लाटा खड़ा काढ़े बबलू सिंह सा, अब वा चोखोड़ी बाजरी तो एक पाड़े भेळी करे, बकरा री ओजरी बाजरी बारे काढ़ियोड़ी बा एक पाड़े भेळी। हाँ, अलग लाटो काढ़ियो। अलग लाटो काढ़ियो। हाँ सा। अलग लाटो काढ़, अन बी बाजरी ने अलग आपरे घरे धर दीवी। अन चोखोड़ी बाजरी एक पाड़े कर दीवी है। अब बबलू सिंह जी खरताराम जी ठाकर साहब री बाट जोवे। हाँ। के ठाकर साहब आवे तो आ बाजरी पीस ठाकरां ने खाड़ां। हाँ, जिमावां। जणे ठाकर साहब ने देखां केड़ा ठाकर साहब पारकू है। हाँ, है कि नहीं? हाँ, अन ठाकर साहब जे पार कर लेई, जण भैंस पाडी सारी दे देवां। अब बबलू सिंह जी यां कर, अन जेड़े बबलू सिंह जी बा पाडी ब्याई जिकनी बा पाडी भी 2 साल री हो गी। अब यां कर धीरे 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 ठाकर साहब तो बबलू सिंह जी कई दिन घरे आया को कोनी। खरताराम जी कियो रे आपां चालां। हाँ सा। निवतो देर आवां। हाँ, याद करां वेने। याद करां के ठाकर साहब, जमानो घणो हियो है, घाणियां कढोड़ी है, तिली तिल घणे हिया है, बाजरो घणो हियो है। हाँ, सेवा रो मौको देवो। सेवा रो मौको देवो। बाजरी रा होगरा तेल में चुरावां, अन घीव बत्ता है। हाँ, देणो घणो ही। देणो घणो। हाँ सा। ए गिया जान ठाकर साहब हूँ रामासामा करिया। ठाकर साहब कियो, आओ भाई, आओ, आओ। हाँ, आव आदर करे। चाय पाणी पाया, रोटी जिमाई, कियो रुको? के रुकीजे कोनी। हाँ सा। गायां गायां दूवणी है। ए लुगाई हूँ एकली हूँ दूईजे को कोनी। ठाकर साहब, आपने म्हारी सोगन है, आपने काले के पीरूं आपने म्हारे घरे आणो है। हाँ, पधारणो। अबार ताजी तो बाजरी योड़ी, एन घाणियां कढायोड़ी है, तिलां री, तेल री। हाँ, चोखो जमानो। जमानो है चोखो, घणा आएगा दिन। हाँ। एन पाछा पधारिया ही कोनी। अरे। ठाकर साहब ने न्यूतो दे दियो। अब बबलू सिंह जी यां कर, एन 5-10 दिन आडा घाल ठाकर साहब खाट अंगोछो ने खवा माथे सिंदान संपाड़ो कर, एन ठाकर साहब तो रवाने हो या है। रवाने या, धर मंजला हे बाबा हे फोड़ा, धर मंजला हे बाबा हे फोड़ा। अरे। आगला धर्म रा, लारला पाप रा, ठाकर साहब तो रवाने हो गया है। ठाकर साहब पूगान खरताराम जी बड़ा राजी हुया है। विराजो ठाकर साहब माचे माथे बैठो। हाँ। बढ़िया चादरो लगा दी। हाँ सा। दिन भर हथाई करी, चाया पाणी पिए, मौज करे, हथायां करे, एन कोई बात री कमी कोनी। कोनी। दिन वधियो, खरताराम जी घराली ने कियो, ए बा बाजरी निपजी जकी बाजरी घट्टी मूं पीस। हाँ। ठाकर साहब ने बे बाजरी आला होकरा खुवाड़ना है। हाँ, जिमावणा है। एन बढ़िया बणाई दे भैंस के दूध की खीर। अरे। एन बढ़िया बणाई दे सब्जियां। अच्छा। पण रोटियां बाजरी री भी, बकरा री ओजरी री जकी बाजरी भाई, जिकनी ज रोटियां बणाणी है। हाँ, बणाणी है। बा बबलू सिंह जी पीस चबुन आपरे घट्टी मूं आटो, एन आपरे बणा होकरा बणा दिया। एन बढ़िया खीर बणाई दी, सब्जियां बणाई दी बबलू सिंह जी, दही घणा, दूध घणा। हाँ। दरी बिछा बाजोट ढाळ थाळ परुस्यो। हाँ। थाळ परुस्यो जण पहली बबलू सिंह जी खीर पुरसी। हाँ। अबे ठाकर साहब खीर जीमे। हाँ। खीर जीमता जीमता ठाकर साहब रे वो होकरो बाजरी रो आगे आय गियो। यो ठाकर साहब लो बढ़िया बाजरी खेत में निपजियोड़ी। एन ठाकर साहब आप को तो तेल में चुराय देवां। कियो नहीं, नहीं, जीम ले आओ। हाँ। ठाकर साहब देखियो बाजरी रो होकरो, ठाकर साहब तो उन्ने जीमे को कोनी। खरताराम जी कियो, ठाकरां कांई यो खीर और लावां के नहीं सा? अरे। खीर घणी। हाँ। तो बाजरी रो होकरो जीमो। कियो खरताराम जी, होकरो जीमां कोनी, खीर ज खाई, इती ज खावां। अच्छा। बाजरी रो होकरो भावे को कोनी। के क्यों? के क्यों कांई खरताराम जी, इरी बाजरी री सोरम आवे। अरे। कियो कैरी? कैरी कांई, कोई बकरो मरियोड़ो, जिकनी ओजरी री बाजरी बा बायोड़ी खेत में। अच्छा। जिकनो बाजरी रो होकरो बणायोड़ो। अरे। बिनी बदबू आवे। अच्छा। एन म्हे ओ होकरो खावां कोनी। खरताराम जी कियो, ठाकरां कांई ठा पड़ी? कियो ठा कींको पड़े नी। ठा पड़े जणे कियो नी, जणे आपने तो पछे म्हे खीर तो खाय लीवी। बाजरी रो होकरो म्हे खरताराम जी जीमां को कोनी। खरताराम जी कियो रे है ठाकर पारखू। हाँ सा, पक्का। झूठा कोनी। अरे। कियो ठाकरां मैं दोनूं कान पकड़ूं। एन आप हो पारखू, आप जेड़ा पारखू कठे मिले को कोनी, देख लिया परीक्षा कर। एन ठाकर साहब बिल्कुल बात साची। अच्छा। म्हारे घरे कांई एक बकरो जको बाजरी पड़ी जको बाजरी खाय गियो हो। बाजरी खाई गो जणे ओजरी फूटगी, हल्ली खाई गो जणे। अच्छा। ओजरी फूटी, मर गियो। बी ओजरी री बाजरी बारे निकली, बा म्हे बाजरी खेत में बाय दीवी ही। जणे मैं कियो रे ठाकर साहब, आपरी पाडी रो दही है जको ई परीक्षा कर ली। तो अबे बाजरी रो होकरो खाड़ां, ठाकर साहब परीक्षा करे के नी करे? अच्छा। तो ठाकर साहब, मैं दोनों ही कान पकड़ूं, बा पाडा आपरी भैंस ही जिकी पाडी लाई। हाँ सा। मैं देखियो ठाकर सूता, एन मैं पाडा पाडी ने चेंज कर दिया हा। एन ठाकर साहब, म्हारी गलती हो गी। कियो भाई करताराम जी, सूता रेवे जिकां रे भैंस भूरा पाडा ईज लावे। थारो कीं करताराम दोष को कोनी। कियो नी ठाकर साहब, अब आप बी भैंस री पाडी ले जाओ। संभाळ ले जाओ। एन मैं राखूं को कोनी। एन दुआड़े दूजी बार में ब्याय। ठाकर साहब विचार करियो रे जीवड़ा, भैंस है ब्यायोड़ी। हाँ सा। एन ओ आदमी अबे परीक्षा करणो हाच बोलगो। अबे आपां ने ब्यायोड़ी भैंस देणो है बापड़ा रे। एन ले जावां कोनी। हाँ सा। कियो ए करताराम, थारे टाबर छोटा छोटा है, एन थारे लारे कोई भैंस ब्यायोड़ी कोनी। अब थारो मन हुगो तो इरे बा भैं पाडी है 2 साल री, इके पहलके बा जलमी, बा मने पाडी दे दे, एन मैं थारी ब्यायोड़ी अब पाडी ले जाऊं को कोनी। ठाकर साहब ने बाप ने पाडी री 2 साल री बा ब्यायोड़ी, 2 साल री योड़ी बबलू सिंह। हाँ सा। बी पाडी री ज पाडी। अरे। ठाकर साहब ने टोळाई एन खरताराम जी बा गलती कबूल करी। हाँ, हेंद्रूप। कियो धर्म भाई साहब, ठाकर साहब, एन हकीकत में आप परीक्षादार हो, एन आपरी परीक्षा बड़ी निपुण है। हाँ, पारखी नजर है। पारखू बड़ा हो, सूता पण आप तो फाची परीक्षा कर, एन आप तो पूरो ध्यान कर लियो। आप तो दही जीमियो तो ही कियो, आ पाडी है जकी म्हारे भैंस की है। हम्मे। तो खरताराम जी और ठाकर साहब बबलू सिंह जी पाछा आपरे बा खरताराम जी पाडी दीवी, एन ठाकर साहब पाडी लेन घरे आया, पधारिया। घरे आया, ठकराणी ने कियो, देख ठकराणी, बो खरताराम जी बी भैंस री आ ओळ है। हाँ सा। एन आ भैंस पाडियां ही पाडियां लावे, पाडा लावे को कोनी। एन खरताराम रे घरे ही पाडियां ही पाडियां बा लावे, ओळ आळी पाडी आपणी। एन देख ठकराणी, मैं झूठ बोलूं को कोनी। तो बबलू सिंह जी, आ ठाकर साहब री और खरताराम जी री आ कहाणी आपने सुणाई। तो खाया पिया थाट करिया।